कि आ है झूपड़ी। तस्वीर में आप सीधी देखो भी, आ है एक झूपड़ी। अन झूपड़ी रे माय एक प्रतिभा रह री है। मारे बे तरफ में तस्वीर देख री है, एक तस्वीर आ है, अन तस्वीर में देखो ऑनलाइन पढ़ाई कर री है बच्ची। मारवाड़ी चैनल माथे एक वीडियो लगे थे, और वीडियो रे बाद में सोशल मीडिया माथे वो वीडियो गो और निर्मल जी तक पहुंच्यो, तो निर्मल जी अने तैयारी हारू फ्री कोर्सेज दीदो है। बहुत जरूरी है, क्योंकि पढ़ेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया। आपणे आ नारो लारे गई रियो है, और नारा रे बाद में अन जगह में पहुंची आओ, और अन जगह पहुंची रे बाद में आप होबड़ो, पूरी आवाज होबड़ो, का पढ़ाई करे, आपणे बहुत जरूरी रीत री पढ़ाई कर री है। आपने बताऊं मूं, होबड़ो आराम थी। बहुत ज्यादा आपकी परीक्षा में भी आती है, लेकिन कहा क्या इन्होंने, वो अभी हम एक बार बात कर लेते हैं। तो व्यक्तित्व के बारे में इन्होंने क्या कहा? आज रो खास विज्ञापन, ब्रदर्स फैशन सियावत पोसाना। मोरे अटे मोटो मनको वास्ते readymade jeans, T-shirt, special cotton jeans मले, ने वे छोटो बच्चों रे भी जींस, शर्ट, टी-शर्ट मले। पूरा पता बागोड़ा रोड, सियावत पोसाना। विक्रम सिंह, 8105548681। दीदो, वणी लेन आप तो अदर जो बीजा जो मनक है, वणों ने आप का संदेश दियो? मैं मतलब जो दिव्यांगों ने मतलब समाज रे में एक अलग दृष्टि थी देखी कि जब मारे पैर कटियो तो तब मने मारे पिताजी ने भी कहता था, बच्ची रो पैर कटियो, हमें कोई करे, शादी करेंगे, भेज दो कोनी। लेकिन पिताजी ने मैं एक ही बात की थी, पैर ही तो कटियो, दिमाग थोड़ू कटियो, मने पढ़ाई करवा दियो। मैं एक दिन एड़ी मिसाल हासिल करन लोगों ने बताऊँ जो लोग मतलब मने विकलांग नी कहे के। आज उस स्टेज पे मैं पहुंची हूँ, मतलब पैर कटवा रे बाद में बीएड, एमएड करे, टीचर री तैयारी करे रही हूँ। एक चीज आप बताओ, आप जो टीचर री तैयारी तो करे रही हो, आपणी मेन समस्या का रही है जो आप निर्मल जी रे अलावा भी काफी भामाशाह लोग आगे आवी कि सोशल मीडिया रे जमाना आजकल देखो तो सोशल मीडिया के माध्यम से आपणी मेन मांग का है वा लोगों तक पहुंचे तो और भी लोग आगे आवी आपणी मदद करवा रे। मेन मांग हमारी एक ही है, सभी भामाशाह थी मैं भाई थी निवेदन करूँ कि पढ़ाई रो तो जो भी खर्चो तो हमारे निर्मल जी सर ने उठाई रो, मारो घर है, पण में मारे नी लाइट री व्यवस्था है, वेरा री लाइट है, वो 7 घंटा आवे, तो रात रे में पढ़ाई करनी है तो कोई नी, हमें मोबाइल थी मैं पढ़ाई करूँ, लेकिन मोबाइल चार्ज कटे करूँ, बस लाइट कटे री बाद मेन प्रॉब्लम है, प्लस घर में व्यवस्था नी रेवा वास्ते। तो मैं निवेदन करूँ भामाशाह थी कि जल्दी थी जल्दी हेल्प करे, मारे निवास री थोड़ी मदद, क्योंकि जब जरे टाइम मिले वहाँ पे पढ़ाई करे हको। जी, जी। प्लस मैं सबसे पहला श्रीमान निर्मल जी जो उत्कर्ष क्लास रा है, उनको मैं धन्यवाद देना चाहूँगी कि मतलब उन्होंने मुझे कोर्स दिया, जो मतलब मने कोई जाणे कोनी, कदी परिचित ही कोनी सर, और न मैं सर ने जाणो, बस सिर्फ एक मारवाड़ी न्यूज़ रे माध्यम थी मारो वीडियो पहुंचियो सर कने, और सर मारो 2-3 दिन रे माय मने रीट रो कोर्स फ्री में भेजियो फोन माते, जो जरे मने टाइम मिले मैं टाइम निकाले पढ़ूँ। और मैं सर ती मतलब निवेदन करूँ और प्रॉमिस करती हूँ कि मतलब जो भी आपने मारी मदद कीदी है तो मैं भी चाहूँगी कि मैं जल्दी अने रीट रे में सिलेक्ट when बताऊँ और इन मतलब एक दिन जो आज मने फोन रे में टीचर पढ़ावे रिया है, मैं चाहूँ कि मैं भी एक दिन आवे बच्चों रे आगे, बच्चों मारती पढ़ाई करेगी। एक बच्चों एक मिट्टी रे खिलौना ने मैं भी एक मजबूत बनावा री कोशिश करूँ और उन तो आई चीज देखण मिले कि गरीब घर ती प्रतिभा आगे आवे ने आरएस होने, आईएएस होने, तो आपरो का सपनो है? मारो वही सपनो है। मैं श्रीमान निर्मल जी सर गहलोत से ही वही मैं कह रही हूँ कि मतलब मारू भी सपनो है कि मैं भी आरएस, मतलब मैं सिर्फ एक पग कटोलो है और वो मैं माइंड में नी लेती कि मारे एक पैर नी है, बस मैं पैर ती जरूर विकलांग हूँ, लेकिन मैं मानसिक रूप ती एकदम परफेक्ट सही हूँ, बिल्कुल जो मतलब मैं चाहूँ हासिल करणु, चाहे आईएएस बणूँ, चाहे एसडीएम बणूँ, कलेक्टर बणूँ, जो भी बणनू चाहे मैं बणी सकूँ। बस आपका मुझे, मैं तो माननीय उस निर्मल जी गहलोत ने बहुत बहुत आभार व्यक्त करूँ कि बस जो आज मेरी हेल्प कीदी है, जो भी 36 गाँव में बेटी कोई गरीब बेटी है, उन सब की मदद करे।